कोन ला रोकवाबे तेला? मैं तो गिरे बर तैयार हूँ, अउ फायदा च ला नहीं पाबे त फेर का मतलब मोर जाए से मृत्यु लोक में? जा, कोन रोकही तेला? तब तो ऐनी तपस्या में बैठे रहय भागीरथी, भागीरथी कहे लग गे, ब्रह्मा कर पहुंचे लग गे ओ। तग ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बैठे न तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे ना, धुन कोमा म ददा के पेट में आय, ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जही, मैं बता देत हँव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हमन ला बनाए हे कोन? ब्रह्मा। अउ हमर मन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। कइसे? हमर मन ले ज्यादा दूसरा जीव ला। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे जांवर जी आय, कइसे दिखथे आ कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन। तगा, सुरा के वहाँ 16 ठन लइका, एक बेंवट में। कुकरी के 40 ठन, एक बेंवट में। है नी, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथों मैं। एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नइ जुड़त हे। अउ 150-150 टूरी टूरा ल कहाँ राखते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाल बच्चा बनाना ब्रह्मा के हाथ बात, ब्रह्मा लोग लइका बनात हे अउ लोग लइका बनात तिहिचे पहुंच गे। ये दे, ये दे। ये काकर कुकुर ए हवा? आहा, पूरा गदबदा देत हे। ता, ये पोसवा ए, वो खोजत हे। कहाँ गे हे रे? आज पितर भात खाए हे ना वो कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा कर पहुंचे लग गे, ब्रह्मा भागीरथी प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। कथे, आव, आव भागीरथी, आ। कइसे आय हस? का बतांव महाराज, गंगा प्रगट हो गे हे, अब मृत्यु लोक में जही तब मोर पुरखा तरही, पितृ तर्पण करना हे मोला, तब कइसे करंव? त ओकर बेग ल ते रोक देते का? कथे, ब्रह्मा कथे, मैं नइ सकों भइया, वो कमल फूल में मैं बइठे हूँ, अब पानी पूरा ल मैं रोके सकहूँ, मोर में पावर नइ हे। त ते जा विष्णु जी कर जाके, है नी? तो विष्णु जी कर पहुंचे लग गे भागीरथी। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर विष्णु जी शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर पति देवता हे अउ ओकरे अनुकूल जीवन जीथे, उही नारी सती नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का होइस, बड़े घर के बेटी आथे, लेकिन तोर भाग में गरीब घर लिखा हे ना, कइसे? अउ जीवन कब शुरू होथे? जब शादी होथे ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बेटी माई मइके में हावे तो गरीब घर के होय, चाहे अमीर घर के होय, ओ, है नी, ओकर बराबर मया हे। दाई ददा थोरे दुख दिही तोला भाई, कइसे? लेकिन बिहाव होगे तब वो दुख ल भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे, है नी, गरीब घर के बेटी अमीर घर जा, चाहे अमीर घर के बेटी गरीब घर आय, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समय ल बिताना च पड़थे, तब तोला जिनगी बिताना हे, कइसे करबे? त कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मार गे। हमन माँ घर रहा, बोलेरो लेहे ते, तोर बर लेहे त अपन बर लेहे, कइसे? दूसरा के चीज में डींग मारबो। अइसन नहीं भाई, तोर स्थिति तइसने हे, तइसने समय बिता। हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। कई झन दाई मन के आदत आथे, हमर माँ, हमर माँ कही। कइसे? हाँ। नी सके ते ददा मन भदा भद देथे, "जा, तोर दाई घर रबे।" अब इहाँ मजाच नहीं हे, काबर रबे? ऊंचे रबे जा। वो तलाक होथे, अउ काय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तलाक होथे, टूटा दान होथे। हव, ओकरे सेती, ये दे, हव, साल भर होथे, हमन पेपर में पढ़े रहेन, नावा नेवन्नीन के तलाक हो गे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिन, एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। हफ्ता नी बीते हे ना, दोनों झन के कोर्ट मैरिज होय। हफ्ता बीतन नी पाइन, तलाक में चल दी। ओ रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होय, किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" अउ नी नहाही बस सौनल कथे राखी हो। कइसे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला राखही कोनो? ए, त नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे त गिरस्ती बनही, तो पति अउ पत्नी में सुमति रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, विष्णु जी शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी सांप। इति देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े जान सांप। अउ सांप में सुते हे भगवान, अउ लक्ष्मी चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम। पति ह देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता, गोड़ हाथ लगड़े करो कहा। अपन अपन घर वाला को सुकुरदुम हो जाथस। पति देवता हे त ओकर गोड़ हाथ लगड़, त कहाँ पाबे? आजकल कबे तभो नी लगड़े, ले नहीं लगड़ त तोरे गोड़ पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन कहे। कइसे? अब एक बात अउ हे, जादा घलोक नी लगड़ाना चाहिए। कई झन मन ह वो लगड़े बर थोरे आहे तोला भाई। कई झन लगड़ा लगड़ा के अउ पानी बरोबर हो जाथे ओमन। भाई, ये शरीर ल घलो के कनी सहन दे। जरूरत के बात हे, वो सेवा कर देथे, त बात अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर पति देवता हे। कइसे? चरण सेवा कर, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल खाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन पहिली अपने दमोरदार। हाँ, एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे, मुड़ाल गए देखत रहो। कमाए धमाए रबे, खाए के जुआन घूमत रथे कहे। कइसे? एमन कहाँ जाही कथो, रेम लगा हे एमन। कहाँ जाबे? अभी तो आए हस। अउ जाबे? ए दारी जाबे त उहिचे रहे रबे, जाना। घेरी बेरी जाथस आथस। काबर उसने करथस भांचा? तोर ददा ल कोलिहा लेगे, हड़बड़ाथस। कइसे करबे? लइका मन पितर भात खाए हे, अउ तमाशा होत हे। उसने तो हे, रोटी पीठा। मंझनिया भर घूम घूम के खाए हे, अभी गड़गड़ गड़गड़ होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे, अंते तंते ध्यान मत दो दाई हो। हाँ, ले बइठ। जगह देव बइठार कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जवइया हे का? वो बलात हे, वो जाओ। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता अब विष्णु जी शयन करे हे, भागीरथी ऊंचे पहुंचे लग गे। प्रणाम प्रभु कथे, आव, आव भागीरथी, कइसे आय? का बतांव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। ते जानत हस महाराज, तोरे अवतार ए कपिल मुनि हा। अब मोर पुरखा 60,000 पुरखा जल के राख होगे। पितृ तर्पण करे बर गंगा ल प्रसन्न करे हंव। गंगा जहूं कहाथे, लेकिन ओला रोकने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा कर गेंव त ब्रह्मा नी सकों किहिस, तब आप पार आए हंव महाराज, आप कइसे करहू? कथे, महूं नी सकों भइया, देखत हस नहीं छेना बरोबर में सांप में सुते हंव ते। अब पानी पूरा ल मैं रोके सकहूं जी? अइसे किहिस त तो भागीरथी रो डारिस गा। ब्रह्मा जी नी सकों कथे, ते नी सकों कथस, त मोर पुरखा अइसने नी तरे तइसे लागथे। मैं कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्रीमान, हाँ, आदरणीय रेनूलाल चौहान जी के तरफ से 50 रुपया, टोपेश कुमार के ओर से 20 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, दुकालू राम दीवान, ग्राम कोमा से 51 रुपया द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, अउ शुरू होत हे अभी धीरे धीरे ही। तब जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवे भइया तोरे जय होवे ना, दान के देवइया तोरे जय होवे ना। दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवे ना। हो, जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवे भइया तोरे जय होवे ना, दान के देवइया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विष्णु जी ल कहे लगे, रोए लगे भागीरथी, मालिक, मोर पुरखा अइसने नी तरे तइसे लागथे। ब्रह्मा नी सकों कथे गंगा रोके बर, न ते नी सकों कथे, त दुनिया म कोन रोकही? विष्णु जी कहे लगे, एके झन हे, वो अखमुंदा, अउ ओकरे कर जा, वो हव कहि दिही ते होगे, अउ वो नहीं किही ते दुनिया म कोई माई के लाल नहीं हे गंगा रोकइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी चले लगे दादा, डायरेक्ट कैलाश पहुंचत हे। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ये अइसे ई कन्नी, हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे। हाथ ल त कम से कम अइसे टांगो। कई झन अइसे टांगथे त हम फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, कम से कम भगवान बर तो हाथ ला टांग, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी समाधि से बैठे हे, समाधि में बैठे भोलेनाथ महाराज कैलाश में। अइसने माला धरे हमरो गुरु जी देहे, बेटा राम राम जपे के माला, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाव थोरे जपबे। आँखी मूंदे हे भगवान, माला जाप करत हे, ओतकी जुवार शिव जी कर पहुंच गे भागीरथी कैलाश, ओकर निवासी स्थान ल कथे कैलाश, लाश मतलब मुर्दा, हे नी? मर गे तेला लाश कथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। कई झन हव, मंदहा दारू मन के दिमाग खराब होथे, टंगिया धर के चल देथे काकरो घर। ते घर ले त निकर रे, तोर लाश गिरा दूहूं कहात हे। हे नी, मतलब मरत ले मार दूहूं तोला। अइसे लाश मतलब मुर्दा। अब एक लाश थोरे वो, कई लाश। अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी बइठ के माला जाप करत हे, ओकरे नाम कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, भगवान के नाम जाप करत हे। अब माला जाप करत रहय, तेकर भागीरथी पहुंच गे। अब कइसे करंव? ये नहीं कहि दिही त गड़बड़ होही, मोर पुरखा कइसे तरही भगवान? हे नी, ब्रह्मा कर गेंव, नहीं कहि दिस, विष्णु जी कर गेंव, नहीं कहि दिस, अब एके ठन उपाय, ये नहीं किहिस, मतलब मोर पुरखा नहीं तरे। तब कइसे? त शिव जी के बगल में त्रिशूल खड़े, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ त्रिशूल खड़े रहय नी, हाँ, ओकरे कर बड़े जान पथरा ल मढ़ा के चघ गे अउ त्रिशूल के ओकर नोक में अपन ढेंठू ल अइसे राख दिस। हाँ, ये नहीं कही त मर्डर करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं इकर मर जाहूं, पुरखा ल तारे नहीं सकों त फेर का मतलब मोला ओ घर जाए से? अरे वो पुत्र का काम के, जे माता पिता काम नहीं आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खड़े हो गे गा। हाँ। नहीं जमाथे का? हाँ। हाँ, ले, ले, ले। हाँ, तो आथे। ये तो हर संघारी बंधा गे। हे नी? हाँ, ये बंधाए नहीं लागे। वो अपन नियम से घुचेच नहीं, वो इधर ही हवा। हे नी? वो तो बांध दे बिचारा ला। तुमन यार मोला तमाशा कर देहू कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले। हाँ, कर। ले चुपे चुप, हे नी? वो आवाज के सेती बिगड़ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिशूल खड़े हे तिही में ढेठू में खड़े हो गे गा भागीरथी ह। अउ शिव जी ल पुकारे लग गे, मालिक, आंख ला खोल दे। भोलेनाथ ला निवेदन करे लग गे, दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। हमरो जिनगी में कृपा कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। हमरो जिनगी में कृपा कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त्रिशूल में अपन ढेठू ल मढ़ा दे हे अउ शिव जी ल आराधना करे लग गे। हर हर महादेव, आंख ल तो उघारो महाराज। भागीरथी के आवाज सुनिस नी, तब भोलेनाथ आंखी ल उघारिस गा। अउ आंखी ल उघार के देखथे त वो पांव नी परे हे, वो तो त्रिशूल के सूली म खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिशूल के, भागीरथी, ते कइसे करथस? कथे, ते हव कबे त उतरहूं, नी त मरहूं इहिचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते हव कबे तब उतरहूं। अरे त कहीं काम ल बताबे त यार, ते जबरन के हव कहुआ देबे। कथे, ते हव का? मैं जो इच्छा से आए हूं, तेला पूरा करहूं कहि का। शिव जी कथे, ले भाई, पूरा करहूं, फेर काम ल त बता। कहे लगे, महाराज, मोर 60,000 पूर्वज गंगा बिना, तर्पण बिना तरसत हे। कपिल मुनि के श्राप में मोर पुरखा 60,000 ह जल के राख हो गे। तीन पीढ़ी ले तपस्या करेन त गंगा प्रसन्न होहे। अउ गंगा धरती में जहूं कथे त बांधा बना कहाथे। मोर बेग ल रोकइया खोज, अइसे किहिस। ब्रह्मा कर गेंव त वो नी सकों किहिस, विष्णु जी कर गेंव त वो नी सकों किहिस, ते आखिरी, हाँ, रस्ता अस महाराज। अगर ते नी रोकबे नी त मैं मरहूं, पुरखा काम नी आहूं त मैं जी का करहूं? कइसे? अइसे किहिस। शिव जी कथे, भागीरथी उतर, ओतकीच बर ते मरे बर तैयार हस यार। कइसे? उतर जा, ले वो गंगा ल जा कहि देबे, मैं रोकहूं ओकर बेग ल, जा। अइसे कहि दिस गा। भागीरथी खुश हो गे, मोर पुरखा अब तर जही। हाँ, डायरेक्ट गंगा कर चल दिस, अउ गंगा ल कथे, ए वो गंगा माता, कथे, काय भागीरथी? हाँ, चल गिर, अइसे किहिस गा। ततका जल्दी बांधा बना डारे रे, कथे, बांधा नहीं हे, वो हाफ डैम हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रोकइया हे, त कोन रोकही? ब्रह्मा? हाँ। विष्णु जी? नहीं, ओमन तो नी सकन किहिन। त ब्रह्मा विष्णु नी सके, तेला कोन रोकही? कथे, शंकर जी। गंगा हाँसे लगे, ओ गांजा मांजा पिए रथे, भोरहा मत रबे ते। कइसे? हव कहि दिस, कहि दिस, अउ अंते रेंग दिही त तोर पुरखा तरही, बने पूछ ले, ओकर ठिकाना नी रहा। भांग दा थोरा, खवइया का ठिकाना। अइसे किहिस भागीरथी फेर सीट ले होगे गा। हे भगवान, सही में हो तो वो गसा म धूत रथे, जा बोल देबे कहिके किहिस हे, अउ गंगा गिरही, अउ ये अंते रेंग दिही ता। उसने तो हे, मंदहा दरवा मन के। त गा, कई जगह हमन धोखा खाए हन कार्यक्रम में। त गा, वो नारद भैया सन गेन गांव में, ओ दारी ढोलक बजात रहेंव। अब एक झन मंदहा कहि पारिस, उकर कोसा म बूड़ा होथे, छुरा करा। हाँ, हमर गांव म आबे गा, कीर्तन वाला कथे, नरियर ला धरा दिस, चल दिस, हमन दोनों झन गेन। त अहू गे रिहिसे ढोलक वाला, मैं गोला बजात रहेंव, अब चल भाई, तीनों झन गेन, साइकिल में उदे, नंदिया के ओ पार। अब गेन, छट्ठी होत रहय जरूर, लेकिन वो बलइया के पता नहीं रहय, पता नहीं बलइया के, वो नारद भैया संग चल देन हमन, हे नी? अउ ओकर समधी गा ओदे, हे नी? ओकरे संग चल देन। अउ गेन, त मैं गोला बजात रहेंव, वो ढोलक, अउ वो पेटी। अब आए हो महाराज, तब बोल देव कथा कि सब बइठ गेन। अही बन के होत ले कहिके, कहाँचो गे होही कहिके, वो तो टून होके सुते हे। अउ दूसरा घर के छट्ठी, अउ दूसरा बला दे हे, जा। वो घर वाला घलोक नहीं होय वहा, वो दूसरा हे। हाँ, वो छुरा बजार में दे दिस नरियर, ले ना आबे गा हमर गांव में छट्ठी का तुंहर घर, हाँ, कहि दिस जा। अब आगे, ओ दारी नरियर वाला चले, हे नी? हाँ, माइक लगे किरकिरहा असन, चलत हे, अब चल देन, तब बोलेन, बंद होइस, अब बंद होइस, तब वो एक ठन, हाँ, दू ठन आलू, तीन ठन भांटा, अब अतकी अकन चाउर, न गा, अब वही, अब चढ़ा दिस, पांव परिस, अब वो बलाय हे, ते नहीं हे महाराज, काली तोर बिहनिया बिदाई ल अमरा दिही, वो केहे हे ते हे, अइसे किहिस गा। हव, अब वो कइसे करन? अब धरेन आएन, ता चाउर ल वो लेगिस ना जी, चाउर ल ये लेगिस, भांटा आलू ल मैं लेगेंव, अब कीर्तन वाला ते रहे रा। फोकट हमन थोरे गे हन। अइसे कहे, 1 किलो चाउर ल मैं लेगेंव, अउ भांटा अउ आलू ल ए लेगिस। अउ नारद भैया तोर सेती जी केहे हे ते, तोला बला रिहिस भाई, बने बातचीत कर लेते त जाते। उही दिन ले चेते हे, नहीं तो उसने में धोखा खा जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उही दिन ले परफेक्ट सब, हाँ, तोर एड्रेस लिखवा, हाँ, अउ सब नोट रथे, तब जाबे तब बनथे, ता तमाशा हो जाथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलाकार मन ला सजा घलोक भोगे लागथे दाई ददा हो, चाहे कोई भी कलाकार हो, हाँ, कुछ ना होथे। तुंहर गांव तो बड़े जान नाचा कलाकार हे ओदे, ओकर जीवन बीतत हे, वहू मन कई जगह धोखा खाए। कइसे? रात भर नचवा लेथे, पइसा एक देख जुआन नहीं हे। कोन लगा हे यार? इहां नाचा वाला मन ला बिदा करना, हर गांव बात हे। जे बात कर रही नहीं, तेकर कर फूटी कौड़ी नहीं रहा, मैं बता दे। हाँ, अब वहां सब कलाकार बइठ गे, रात भर नचवा लिही, वाह, वाह कही, अब बिहनिया नहीं हे। हाँ, खोजत रहा, तब में तमाशा में फंसे हन हमन। ओ दारी वहू नाचा म हमू मन चलत रहन उसने। त गा, हमू मन भोगे हन बाबा उसने ला। नांगा बूढ़ा पार्टी, राधे बैसाखू के। अउ मैं नारद भैया पेटी बजाए, मनसा ढोलक वाला, अउ मैं पढ़त रहंव त मोला डांसर लेगे। हव, पढ़त पढ़त मैं 8वीं पढ़त ले डांसर काम करे हंव। त ओ दारी वो एक गाना चला, एक ठन गाना ल गांव में, तू तू तू, तू तू तारा। हाँ, अउ रात भर सुतों, मोला पढ़े ल जाना हे, रोगहा हो, नाचत रहो तुमन कहे। त गा, अब्बड़ टेंशन हे। अब बिहनिया कन, रात कन वो वाह वाह कही, अब बिहनिया कन बर चाहा पी, चल पीबे कहिके नहीं कहा। अइसने आदमी घलोक हे, त कलाकार ल सब ल सहे ल लागथे ददा। कइसे? देश परदेश घूमत ह त फोकट थोरे यार, सबो जगह आदर नहीं मिले, न सबो जगह अनादर नहीं मिले। कलाकार के अब्बड़ सम्मान घलोक हे अउ कलाकार के अपमान घलोक करथे, लेकिन सबो ल सहिबे त ते चलबे, ए बात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो धर्म काम अतका बढ़ गे, हर गांव में कोई भी कलाकार जही त ओकर सम्मान करत हे। अब सब जागरूक हो गे। कइसे? कलाकार हमर गांव के बदनाम होही भैया, चलो बिदाई विदाई करो जल्दी। ये दे, आजकल तो बीच, हाँ, चलत रही, आधा रात होही अउ बिदाई कर देथे। हाँ, ओतका जुवान सब एती तेती हो जाथन गा। ए दे, ते मैनेजर ह धर ले गे। हाँ, अब इसने हो गे। त वो, अब हम नाचे ल बंद कर देन। हे नहीं, अब तो ये चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़, अब भोगे ल घलोक लागथे दाई ददा हो। कलाकार सब ल सहि गे ते जीवन भर कलाकारी करही अउ सम्मान पाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विष्णु जी अउ ब्रह्मा जी के नाम लिस शिव जी। हाँ, वो गंजहा मंजहा ए, भोरहा मत रह। कइसे? पी पुआ के एती तेती रेंग दिही, गड़बड़ मत हो, बने पूछ ले जा। अइसे किहिस नहीं, तब भागीरथी फेर पहुंचे लग गे गा शिव जी के दरबार। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। हमला का करना हे दाई, बरत खा डारे हन। कइसे, अइसे मत करो दाई हो, कम से कम ताली ल बजाव, उही मोर पावर हे। तुमन जतका भजन करहू, ओतकी कथा म आनंद हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ, घर जात हो? अही? अही का कथा? हाँ, बोले, अब जमानत ले ते मन समझो, नहीं अही त फंसहूँ तुमन। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर सा